जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी मैं हा ब्लॉगिंग स्टार्ट करत हव। कै बज गे हे? हाँ, तो अभी 6 बज गे हवय अउ मैं हा अभी का करत रहूँ, तुम्हर मामा बर बनात रहूँ पास्ता। आज हमर एनिवर्सरी हे, त मैं सोचे एला कहत हे त बना के खवा देथव कहिके। ते दीदा खात हे पास्ता। अउ तै मोर बर का करे हस? का करे हन? तोला धर के हलाए हन, वही बहुत बड़ी बात है। देखा तो? तब मोर पेपर ओ बार भी एनिवर्सरी में इसने ना यहीं रहिस हवय अउ मैं वहाँ रहे, बिलासपुर में रहे, तो दीदी ह लेके आइस केक हमर बर, त उहें सेलिब्रेट करे रहेन, है ना। ये बार भी यहाँ करत हवन, तो अभी बलून वगैरह सजात हन हमन ह, दीदी बर बलून फुला के रखे हन बहुत सारा, है ना। अउ ओमे फिर सजाबो अभी, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। संगवारी हो, फाइनली हमन डेकोरेशन कर चुके हवन अउ अभी हमन बनात हवन चिकन बिरयानी। अभी बज गे 7:30। हाँ, तो एती बर बनत हे मोर बिरयानी। प्याज मैं भूंज के रख दिए हव, तो चिकन थोड़ा सा भुंजात हे, मसाला डाल दिए हव, ओकर बाद फिर भुंजा जाही ना, ओकर बाद फिर चावल ला डाल दो। अभी सब काम में लगे लगे हे। हैं? का करत हे? बिरयानी बनात। का बिरयानी रानू? चिकन बिरयानी। कैसे दिखत हे? का कैसे दिखत हे? भात साग का। इसने बनाथस? जानथस भी? यस। आथे? यस। इसने बनाथे बीच बाच के, जेती नहीं तेती। ना, ना। तो पानी डाल दो। नानू। फाइनली मैं हा तैयार हो गए हूँ एनिवर्सरी के लिए, है ना। अउ अभी मैं हा फिर कंघी बस करना है, कंघी कर लेथव, ओकर बाद फिर मिलथव। एती बर सजा भी डले हन, थोड़ा बहुत डेकोरेशन कर दिए हवन, हल्का फुल्का सेलिब्रेट करत हन तेखर बर, है ना। तो फिर चलो फिर मिलथन, कंघी कर लेथव, ओकर बाद फिर ओती बर छोटी सब्जी उब्जी बनात हवय। तो संगवारी हो, एती बर मोर आगे छोटू से केक अउ फुल डेकोरेशन। अउ एती बर बर्थडे बॉय भी आगे, वो शूटिंग करत हे। बर्थडे बॉय हो के? सॉरी, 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 मिस्टेक हो गिस हे। अउ एती बर सब रेडी होवत हे। एती मोर मित्र एती बर दादू आगे हे, अब मैं ला तो नहीं जानना। हाँ। सचिन है, ओकर बड़े पापा के बेटा। अच्छा, तो चलो अब केक कटिंग करते हैं जल्दी से। तो नहीं जानना। मोर दोस्त है सचिन है, ओकर बड़े पापा के बेटा। एती छोटे से डेकोरेशन। एती नानू हो गए तैयार। Full and final. Final वाला हो गया है। 55 देवा का तो। ऊपर वाला कर दो। एनिवर्सरी वाले गाना नहीं चला देते। अरे बेटा, बेटा। ताली बजैया कोई नहीं है। कोई नहीं है, ताली बजैया। अरे बाबू। अरे आना छोटी। टूटा मत कहाँ बोली यार। वाह, गुड। इसका गाना सुनो। छोटी, ये भी कर दे तोर बिना। आना। ना, वो खिला गया। ले दो। चलो, रील्स बनाओ। अरे, धन्यवाद। पता ना। रगड़ के हाथ से खाना। हैप्पी एनिवर्सरी मोर भाई। Thank you भाई। अभी मैं सब सजाए वजाए रहेंव, तेन मन ला निकाल दिए हंव, बॉक्स भी ला, अउ निकाल के मैं डाल के रख दिए हंव, है ना। अउ एती बलून इतने सारा बचे हे भाई, बाकी सब ला डुग्गू अउ संदीप करके रात को ही पूरा फोड़ दे रहिस, फटाक, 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 फटाक। एती सब कपड़ा उपड़ा घरिया के रखे छुटी, ये मन ला मैं जमा देत हंव अलमारी म, है ना। ओकर बाद फिर खाना पीना बनाबो। यहाँ पर बैग वैग में सब रखा हे, बिस्तर विस्तर मन ह, है ना। तो चलो फिर मिलथन थोड़ा देर के बाद आप मन से। का सब्जी बनी आज, का पता। देखो, कल के जो बर्तन वगैरह निकाले रहे ना, वो मन ला सब ला रखत हंव जैसे कि तैसे, है ना। तो थाली, अभी चीनी मिट्टी वाले थाली निकाले रहे पूरा मस्त। अभी कटोरी भी रखा हे, छः छः के सेट हे। अब तो सब ला निकाले रहेन मस्त खाबो कहिके, है ना। तो चलो अब सब ला रख देत हंव मैं ह जल्दी से, फिर से दीवान में डाल देत हंव, काहे कि रखा हे बाहर में तो मुसवा बहुत हेवय, तो तोड़ दिही मुसवा मन ह गिरा गुराइन के, तेखर ले मैं ह ओला डाल देत हंव अंदर, फिर जरूरत रहे तो फिर निकाल ले, ठीक। तो जल्दी से रख देत हंव एती बर। चना ल उबाले ल चढ़ा दे, मटर हे, मटर ल उबाले ल चढ़ा दे, मखना, कद्दू अउ मटर के भुंजिया बनाई हे, दाल। संगवारी हो, अभी सब बर्तन मन ला तो मैं ह रख दिए हवं, है ना, अउ ग्लास मन ला भी रख दिए हवं। एती बर छोटी ह सब्जी काटत हवय, जैसे कि मैं आप मन ला बता रहे हूँ, कद्दू अउ मटर ला तो उबाल के प्याज व्याज सब काट डरे, ओकर भुंजिया बनाही, है ना। ओकर बाद फिर भात बनाही, फिर खाबो, फिर घूमहू जाबो। कहाँ जाबे? कानन पिंडरी कतरा अशोक वाटिका। अशोक वाटिका जाबो आज। अम्मा नी नहाए हुए, डुग्गू नहा डरे, मैं नहा डरे, छोटी नहा डरे, अउ अम्मा बस आज बाँचे हे। आज स्कूल नहीं जाते ना, तो आज लेट से नहाते। पापड़ का खुश रही, खुश रही। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अउ जेन जेन मन मोर एनिवर्सरी विश करिस हे, इंस्टाग्राम के मन, अउ फेसबुक के मन, व्हाट्सएप के मन, अउ यूट्यूब के मन, तो मन ला दिल से बहुत बहुत धन्यवाद, है ना। अउ वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बता। अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, बेल आइकन ला दबाए ला झन भुला, ताकि मोर कोई भी नवा वीडियो आवे तो सबसे पहले एक नोटिफिकेशन आप मन ला मिले, है ना। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।